प्रेम से बोला शंकर भगवान की जय। प्रेम से बोला पार्वती मैया की जय। प्रेम से बोला कार्तिक गणेश की जय। प्रेम से बोला सच्चे दरबार की जय। हर हर महादेव। प्रेम से बोला गोदना बाबा की जय। देखिए गुरु बहना लोग, गोधन बाबा के दिन आ गई। अब देखी अब गोधन कुटाई। सभी गुरु बहना लोग जितना बहिना लो बालो लड़की लो बालो अपन गोधन के कुटी लो, अपना व्रत भाई के भूखे ला लो। बहुत बड़ त्योहार हवे गुरु बहना लोग, समझे तो बहुत बड़ भाई बहन के त्योहार है। पहले हुए हैं तब हाँ, गोधन जले ना कुटाएला तले लगन ना चरचराला ये गुरु बहना लोग। जब लगन चरचराला जो कब की जब गोधन कुटा जाला तब। हाँ, बिना उनका कुटैले कोनो लगन ना मिलेला। ऐसा हवन के कुटले पर लगन चर्चा। हाँ, चरचरा जाला। तो देखी गोधन बाबा के एगो हम कथा सुनावे जाता नहीं गुरु बहना लोग। सुनाई काहे से आकि गोधन बाबा के अब दिन आ गइल बाटे। तो देखी ए गुरु बहना लोग, ई कथा बा आकि एथी बाड़ी एगो गुरु बहना बाड़ी, उ भाई बहन बाटे लो दोनों, गोधन आ गोधिनी माने दोनों भाई बहन बाटे लो। तब भाई बहन बाटे लो तब बहन के शादी उदी हो गई, अपना ससुरा चली गई रहली। ससुरा चल गई रहली। आ जन गुरु भैया जन बाड़न तन एगो एक जना गुरु भैया रहलन, तनु का करस नु आकि अपन दुखरा धंधा काम धंधा करस। आ उनका मेहरारू जन बाड़ी तन इतना पापिन रहली, इतना पापिन रहली कि एगो सरप से प्रेम कर ले रहली। उस सरप से प्रेम कर लेली, अपना पति के कुछ ना जानत हली। ये गुरु बहना लोग अपना पति के कुछ ना जानस। अपने खास तो बढ़िया से आटा के रोटी बना के खास और सरप के खिया देस। आ जौन उनका पति रहलन उनका के खुदी भूसी के लिट्टी बना के गुरु बहना लोग दे देत रहली। उतरिया ऐसा रहली पापिन जे तो दे देत रहली। ऐसे करते करते कुछ दिन माने बीत गए, उस सरप से मिल गई रहली। जब सरप से मिल गई रहली तो एक दिन के बात है ये गुरु बहना लोग आकि कहली अपना पति से आकि रौरा कहाँ जाता नहीं? आ तो हम खेत में जाते नहीं। आता का करे? आता हर जोते। आता ठीक बा, तो हमरा के खेत में खाना लेकर तू आज आई। कहली कि ठीक बा हम लेके आए, लेकिन हम देखले नहीं कि कौना खेत में आ कौना पड़े हम जाए कबो के गइल नहीं की। तो कहली कि ठीक बा हम जातन तो यही जैसे हराई हम फारत हम खेत में न चली जाई। ए गुरु बहना लोग और बता दिया हम दुआरिया पर से हर फार खेत में चल जाई। आ उहे देख के तू रास्ता खेत में हमके खाना लेके गई। उन्हें चल गल उनका पति देव हर जोते खातिर। गुरु बहना लोग देखिए आइजा सरप से जाके का कहतरी उनका पत्नी आकि सरप से कि सुना उगल बड़ा हर जोते और बहुत सुंदर हमने का मौका मिलल बा, बहुत सुंदर हमने का मौका मिलल बा। यही मौका पर वो हर जोते उन्हें गल बड़न आने तू जाके उनका के दस दिया हो जा खेते में। कहला के ठीक बा हम जाता नहीं, तू खाना बना के ले हम हो जा जाता उनका के हम बिना डसल मानम ना। ए गुरु बहना लोग अब देखी अब का कर तारी कि खाना वाना बना ले बड़ी। आ खाना बना के आ लेके चलल जाता रही हर के जौन टोड़ी से फाटा चल गई बटे हराई कहाँ तक ले वो खेत में पहुँचता रही। आ जब खेत में पहुँच गई गुरु बहना लोग तो देखी उनका पति देव का कले रहला उनका पहले जब यही जब बाड़ी खेते में अभी कहाँ पहुँचल बाड़ी तले खेत में जब सरप रहला उनका के डसे खातिर चल दिला बड़ा। जब डसे खातिर खेत में चल गए बड़ा तले उनका नजर बैल देखले बड़ा सा तो फूक मारे लगल बड़ा सा। देख के तब ताकत रहे भाई तो सरप बहुत अजगर बा तैया गई लगे बस का कल के पहने पहने मार दिहलन सरप के। आ मार के एक गुरु बहिना लोग एगो बबूर के पेड़ पर टांग दिहलन। जब टांग दिहलन
तब कहलक बाप रे बापा तो बहुत काल एगो आई रहा है, अगर हमार बैल ना फोफियाई रहता सा तो हम ना देखले रहती, ई तो आज हमार जान ले रही। तो ये गुरु बहना लोग अब हो जा उनका मेहरारू खाना लेके जा तारी हराई दे के खेत में, तो खाना धो देनी तो उनका पति का कहता रह हर खाड़ कह के कि सुनबू का कही तहरा से, आज बड़ी काल से हम बचल बानी, बहुत काल से बचल बानी। तू का कहता अरे कौने काल से तू बाचल बड़ा हो, ये जाता रह के कौन काल आ गई रहल है। एक गुरु बहना उनका के कुछ ना जानत रहली, उ सरफवे से प्यार कर ले रहली। तो कहता कि जानता रू एगो बड़ भारी सरफ है आइल है, इतना अजगर सरफ रहल है आकि उ तो देखिए के बैला हमार माने लगला हसा सोसियाए, तो कहत है बैला काहे बीज को तरह सा, तो देखतानी ती तो सरफ के तो का कहला सरफ के आ तो पहने मार के उनका के मुआ देली। अब तो सुन लेली तो अब तभी आग बबूल हो गई, जो हो तो हमारा यार दोस्त के तो मुआ दियालस, मरद के अपना खिसियाए लगली। कहते कि का कहला ओकरा के अत का कहनी है, पहने मार के अब बबूर के पेड़ पर हम टांग दिले बानी। एक गुरु बहना लोग का करता कि बबूर के पेड़ पर टांगले बड़ा था। हाँ तो ठीक बहला खाना खा लिया, हम जातन घरे गली तो बबूर के पेड़ पर से सरफ उतार आ सरफ के गुरु बहना लोग उतार के आ घरे लेके चल जाता रही, आ ओकरा के गुड़िए मने काट देता रही, आ काट के एक गुरु बहना लोग उस सरफ के आ कहतारी अपने मरद से के सुनबा है ना आईबा हर जोत के लंता है ना सुना है ना बा कल का हो आता आज ना तारा के ना हम बुझावल बुझाई। कल के अरे कौन बुझावल बुझाई आता ना बुझबा ना तो हम भार झोकवा दे ना तो हमार बुझावल बुझ जाई है। कहली के कह तरह के ठीक बा बुझे लायक हो तो हम बुझिए जाई, ना तो भार झोका दिया भाई अब हमरा का करे के बा, हमरा आई तबे ना हम बुझा बितार बुझा दिया ना तब कैसे बुझा। ठीक बात बुझाबू कैसे अभी रह अभी ए बरा मत बुझाव, तू हमरा के पहले हमारी एक ही बहिन बाड़ी आ वो बहिन से हमरा भेंट कर आवे तो ससुरा बाड़ी, उनका से भेंट कर आइब ना तब जाके एक गुरु बहना लोग कहतारी भाई कहतारा आकि हम बहनी से भेंट करके आई आ तब हमरा के एके एथी करी है, पहले कौन एथी करबू पहले अतना पहले सुन ल जइया पाछे तो कहतारा कारे भाई सुना देबू तबे हमरा के नानू भार झोका देबू नहीं तो अतना पहले सुन ल हमार कहानिया के कि का हम कह के तारा के समझावत है। कहला के ठीक बा कह हम ना जाइबा भाई तू कह तो कहत कि सुन ल का कहतानी। ते गुरु बहना जो गुड़िया कटले सपवा के का करते कि 4 गो खटिया का पार तो धो देले रहली, चारों पार तो आ एगो दिया का टेमी तो धले रहली, आ एगो फुरहुरा में खोस लेले रहली, आ एगो जूरा में खोस लेले रहली। ठीक आ ये गुरु बहना लोग घी का कटिया तो धले रहली। तो कहली कि सुना पहले हमार बचनी कि हम का कहतानी, हम तारा के बुझावल बुझावतानी सुन ल का कहतानी। कहला के सुनावा कहतारी आखि कुछ खाटी कुछ माची, कुछ खाटी कुछ माची, कुछ जूरा कुछ फुरहुरा आ कुछ दिया के टेमी जरे शरीर आता। कहला के रे भाई ये तो बुझावल ना बुझ सके नहीं कि कुछ खाटी या कुछ माची आ कुछ जूरा कुछ फुरहुरा आ कुछ दिया के टेमी जरे शरीर आती अभी का हो हमके मालूम नहीं है। कहला तार का भार झोकाई। कहला के सुना आज भाग हमके रहेगा, हम अपना बहिनी के यहाँ जाता नहीं आ बहिनी के से आई तो तू मिल के तो तुम्हारे का भार झोंकवा दी है। कहली ये गुरु बहना लो अब तो का करता रही कि कहली कि जा जा हम ये बराबर तार के छोड़ देता चली गला बेचारू अपना बहिनी की है। आ जब बहिनी के गैला तो बहिन उनकर चरखा काटत हल जन के पहले हई अमर किसान चरखा एगो चलावत नहीं जे गुरु बहना सूत काटत रहल है, उहे सूत काटे खातिर के उनका बहिना बैठा रहे लेके रुआ तो सूतवा काटस नु तो सुनाओ ना उ जैसे कि चिल्ला के बहनिया ये बहनिया अरे केवाड़ी खोल रे बहनिया तो भैया आइल बनी तार भाई आइल बनी हो बहना केवड़िया खोल द तो ना सुतवा जूटे गुरु बहना लो टूट गए रहे सुतवा, उ सुतवा ना जूटे आ ना उनका भैया से भेटवा होके
जब चाहो कि सुतवा के जुटा दी आयो भैया के केवड़िया खोल के बोल बतिया ली तले ना सुतवा जुटे आ ना उनका भैया से भेटवा होके अंत दाम में भाई को तरको बुझा तक हमार बहनियों से अब हमारा भेंट ना होई अब हम बुझात के भार झोकाइए जाए आफत हमारा पर बुझा तक बाग होइल बा तले एक गुरु बहना लो तनकी से दूर दुआरी से ओनिए ले गइलन तले उनका सुतवा जुट गई जब चरखावा काटत हली सुतवा जुट गई तब जुट गई तो उठ के भागल गई कहतन के भैया ए भैया बाड़न पूछे लड़का रे हमारे एगो भाई आई रहन बोलता तब से टटरल हन आ तू ना खोलन हुआ तो चल गइलन तब बोला तारी के भैया ए भैया तले सुन लिहल कह तरकारे का ए बहिन हम तो तारा के तबे से चिल्लातनी के बहन के मड़िया खोला हो ए बहन के मड़िया खोला हो आ तू हमरा के ना खोलल हो तो हम का करी हम आवत रहनी हां कहला चला चला भैया घरे चला चला घरे गइली त पानी उन्हें पिए के देते कहतल के बहिना हम पानी ना पिय कहला काहे हो भैया काहे मन उदासल बड़ा आ त काहे कही बमनी हमारे बहिने सन मन उदासल बा के का कोई अब त हमर प्राण चल जाइए अब तारा से भेंट ना हो कहली कारे कैसा नहीं बात तू कहत रहो त कहत का बाड़ी कि भैया तू अपन दुख जतना बतना कह हमरा से त कहत रहा कि देखा भूतार भौजी ना एगो हमरा के बुझावले बाड़ी आ हमरा के ना कहत तारी नो के ना आई त तार के भार झोकाई त बुझावी नु त हमरा ना आवे त कहते कि तार के भार झोकाई हम कहली अपना बहिनिया के जा तनिया भेंट क के आई त तुमका भार झोकवा दिया त एक गुरु बहना लोग अब का कह तहरन कह तारी कि कह भैया का कहले बाड़ी त कैसे उ कहता अपना बहिनी से कहता कि सुना बहिन का कहले बाड़ी कहतारी आकि भाई उनका कह के अपना बहिनी से सुनावत रहन के बहन सुना कि तार भौजी का कहले बाड़ी कहतारी कि कुछ खाटी कुछ माची कुछ जूरा कुछ फुरहुरा कुछ दिया के टेमी जरे सरी राती कहतारी कि तो भैया हम नहीं खेआव ठीक बा चला तारा संगे हमहू घरे चला तानी चला दोनों भाई बहन उठल लो अपन चली आइलो आवत आइलो बस एगो रात हो गई गुरु बहना लो जब रात हो गई तो एगो पोखरा रहे वही पर कहल के भाई बहन कहत लो के भैया ये जो हमनी के एबे रात भर सुत रहल जा आ हो सवेरे उठ के हमनी के चले के आखिर तो सवेरे गइला पर भार झोकाही के चल ता नी सुराती माने हो गई जब बिहान ना हो जाला दिया ना ठंडा कर जले गुरु में से भोर में दिया ठंडा करे लागी तो जब भोर भई सब देवता लोग के बिटूर हो गई सब लोग माने आ गई सब जुट गए पोखरा पर गंगा माई के लगे जब जुट गई तो सब के हुआ गई तो लक्ष्मी माई नाई रही तब गंगा माई कहते का हो लक्ष्मी जी तोहार बेरे ना होता भाई आवे के सब लोग आ गई तोहरा आवे के नहीं खे तो कहते अरे का कहीं गंगा मैया ऐसा एगो पापिन बिया के पर मरद के ना उ बुझावले बिया आ देखा वो बुझौलिया नहीं के बुझौले उ एगो सरफ से मिल रही है एगो ऐसा गुरु भैया बाड़न आकि उ सरफ से उ मिलल बिया आ अपने मरद के कुछ ना जाने उ सरफ से मिल रही है अपने रोटी पका के नीमन खाना खाई ओकरा का खुदिया भुसिया के लिट्टी बना के दी एक दिन कहलस नु उनका मार तक हम हर जोते जाता नहीं तो कहते कि कहतर के खाना लेके आई है तो कल से हम देखले नहीं थी तो कल के हर फार के जाता नहीं देख के आज तो ले जाके सपवा से कह दिल कि जाके हर जोते गल बड़ा लोग के डस कहतारी लक्ष्मी माई गंगा मैया से आकि कहतिया कि जाके डस आई है वे सांप जाके ओकरा के डसे के गइल बा तो पहने पहने मार के बबू के पेड़ पर टांग देला आ ओकर मेहरारू खाना लेके गइल बिया तो सारा बात कह के सुनावले बड़ा तो कहले बे के कहां बात है बबूर के पेड़ पर तो गइल बे तो उतार के उतार आगे बबूर भइल बिया अब होश में नहीं खे कि अब तो हम जेकर से प्रेम कर लेने माने वेती हो गई तो उतार के लिए के कुटिया काट दे बे गुड़िया बना के आ 4 गो खाटी के अपना मरद से बुझावले बिया कहले बिया आकि कुछ खाटी कुछ माची कुछ जूरा कुछ फुरहुरा कुछ दिया के टेमी जरे सारी राती 4 गो खटिया के पार तो धले बिया एगो जूरा में बनले बिया एगो फुरहुरा में खोसले बिया एगो दिया के टेमी तो धले बिया एगो घी का खटिया तो धले बिया हम कैसे माने हम आई हमको वही से हमारा में कुबेरा हो गई हवे अब वही से हम ना आवत नहीं इतना पापिन बिया
आज अब ओकरा के ना अपना बहिनी के गइल बा आ बहिनी के गइल बा सारा बतिया गुरु बहिना लो उ सुतल ना रहली सब बहिनिया उनका बात सुनत रहली आ भैया तो सुत गए रहला से बरा गइल बा बहिनी की है आ आई ना तो ओकरा के माने ओकरा के थी दिया कहले बा अपना बहिनी से भेंट क के आई तब हमरा के भार झोकई है तो उहे गइल बा तब तो सारा बात ओकर बहिन सुनी हम अब आइल घरे आइल तो कहता कि ला पानी पी ला कहते कि ना भौजी हम पानी ना पियब जौन भैया के बुझौलिया बुझल तन जल्दी हमरा के बुझाव तो कहता कि चलो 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 तारा अगिला बुझ के हार गइल तो तू पछिला आई तू अभी का पूजे खा ते गुरु बहिना लो अब कहता ओही तरह कहता उनका से तो कहता कारे पहले बुझावा ना तो कहली कि कुछ खाटी कुछ माटी कुछ जूरा कुछ फुरहुरा कुछ दिया के टेमी जरे सर राती बस चट दे उठल त चारों खटिया उठा देली चारों पार तर से काट के धो देली सांप के गुड़िया का करतारी आखी ओजा दिया के टेमी त से उठा के धो देली घी के खटिया त से उठा के धो देली आ उनका लुगा खोल देली फट देने फुरहुरा में से गिर गई आ झोटा नवा के उनका जो जूरा बल्ले लियो में से घींच के झोटा हमें से खोल के निकाल देली जूरा में से तू को गिर गई खाली खाई लो ये ना हमार भैया के बुझावले रहू हां अब चलो तारा हम भार झोकाई ते गुरु बहिना लोग तब उनका खातिर के नोनिया बुला के आ गाढ़ा खोला गई आ उनका के वही में भसिया दिया लो आई भाई या बहिन दोनों जना अब रहे लगल लो ए गुरु बहिना लिए भाई बहन के ई व्रत कथा हवे गुरु बहिना लो ई दुनिया संसार में ई कथा होला आ ये व्रत सब सुने जो गोधन कुटा जाला तो गोधन कुटाए के पहले सब कुछ बतिया आदमी बैठ के ये कथा सुनेला तब गोधन के कुटा जाई आ कुटा के सब के अपन भाई बहन के जौन मुआवा रहेला ओके जियावल जाला वही के कहल जाला कि जेके मुआवनी जियवनी ओकरा के दिया हलवत के बल ये कह के अपन लट पर पानी गिरा देला आदमी एक गुरु बनल जो मूसर से कूट के गोधन बाबा के आ उहे जल जन मूसर पर धराला उहे मूसर पर के पानी जन गिरेला धार उहे पर सब के अपना लट के उजा निकाल के धो लेला आ धो के आ उहे हाथ बढ़ जाला सब लोग भाई बहन के व्रत है एक गुरु बहना लोग तो ये तो दुनिया संसार के व्यवहार में एक गुरु बहना लोग तो भाई बहन ऐसा दुनिया में केहू नहीं खे प्रेम से बोला